के कोनो ला गांव से आहिर ना बाहिर, ना कोनो ला जाना हे अउ ना कोनो ला आना हे। अउ जेन ह आही जाही, तेखर में ले 1000 दान लेही हो। टाटा। सुनो, सुनो, सुनो। कइसे अभागा? बड़ दिन म दिखेस। तहूँ बड़ दिन बाद दिखेस या। का करबो बहिनी, ये कोरोना काल म घरे म घुसरे घुसरे मोटा गे हँव। अई भैंसी कस तो दिखत हस या। अब भैंसी कहा चाहे कुछु कहा बहिनी, मोटा गेन त मोटा गेन। अई त का करत रहेस या ओतिक दिन घर में? का करबो बहिनी, रांधन खान सुतन हो गे। अई? त तुमन का बुता करत रहेव? का बुता ल करबे बहिनी, एदे तीजा ह आवत हे, मोर भाई ह मोला नाने ल घल नी आव कहत हे, एदे कोरोना काल ह झपा गे रोग ह, मरे कीरा परे ओकर में। छी। अई हमर भाई त आत दई। अई तोही ल बने हे या, जाबे बने या। त नी जाबोन दई, साल के एक बार तीजा, न दीदी हो? का करबे, मोर भाई त मोला फोन करिस, ते घरे मान जा बहिनी, मैं नाने नी आव कहिके। वाह, जो होई तो देखी, हमर भाई मन आत दई लेगे बर जाबोन। देख के बने धीरे धीरे लुकाबे, तोर भाई मन नी के देखी ना, ते सोंटही पुलिस वाले मन ह। वाह, ओ मन ला का कथस, ओमन मुसवा बिला कस एकदम कोलगीच कोलगी आ जाही, ते का टेंशन लेथस? हाँ, ले बने धीरे धीरे घुसारबे तोर भाई मन ला। हाँ, त? हाँ। त कहाँ जात रहे या ते अभी? ये तो पानी भरे ला तो जात रहे हों या। देख के पुलिस वाले मन सीटी मार दिही। वाह, उनकर का हिम्मत मोर सीटी मारे, मैं पानी भरे ला जात दई। वाह, तो मन तो सीटी मार देथे कथे। वाह। त? अउ का साग रांधेस आज? का साग ला बताओं, कांदा खुला ताय। हाँ, रोज दिन कोरोना काल में का ला खाबे बहिनी ना। महंगा हो गे मरत ले, कमात नइ हन का महंगा के साग भी खाबो? मंजन ला देख ले, च्यवनप्राश देख ले, का ला देख ले बहिनी, 100 रुपया में मंजन ला घिसे हन बहिनी, का ला बताओं तोला। टार बहिनी भागा, तिही घसत हबे, हम तो नइ घसन। कोन कोन घसत च्यवनप्राश वो? कोन कोन घसत हे बता मोर जोड़ीदार ह। गुड़ाखुड़ मंगत टुरिया। हाँ, देव ना या, 100 रुपया हो गे हे या, मंजन, हाँ, मंजन नइ हे एको कनी। एक ठन हाय त सूंघ सूंघ के हवं, का करबे बहिनी? मारे भगा। हाँ या, काला गोठियाबे, का दुख ला, ए कोरोना काल ह झपा गे, तिहन भई गे वो। कोरोना का करही? का करही बहिनी? ले चल वो, अब्बड़ गोठियाइन हमन ह, चल। वाह। हमन जाबो। कहाँ जाबे या? अई घर जाबो या, पुलिस वाले मन देखही तेकरा का तुमन ह अभी का चारी गोठिया लागे हे, अइसे कही। वाह, त ओमन घूमथे त हमन नी कहन, हमन ला काबर कहि दिही ओ? वाह, हम जाबो दई, हमला मार डारही, हम जाबो। अई जाबे या, ले त दई, हम जात हन, हमरो भाई मन तीजा लेगे बर आही। अई ले बने हे, आ जा। बाय बाय भागा। हमर मन बर चाय पानी बनाए होही जल्दी, समझी ना। ले। अब का हो गे? अच्छा, भैया। हाँ। सुन ना यार। हाँ, सुना ना का। दिमाग में एक ठन क्वेश्चन हे। तेला बताबे का जी? बिकट बेर में आइस रे। हाँ, हाँ। हाँ, ले पूछ, पूछ डार। सुन ना भैया। हाँ। ये दुनिया में सबले पहिली भगवान काला बनाइस होही का? हत रे अंधरा, अतके ल नी जानस रे। वाह, जानतेंव तोला पूछतेंव। ले बता बाबू। हाँ। भगवान हा सबसे पहिली ये दुनिया ल बनाय हे। ये दुनिया ल बनाइस भैया? हाँ। तहाने का? वाह, तहाने कथे पगला ह। हाँ। अतेक बड़ दुनिया ल बनाइस हे, हाँ। भगवान थक गे। हाँ। सुरतावत हे। अरे। त? ले चल त। ले चल। सुन ना। हाँ, हाँ, हाँ। अब का होगे रे? तहाने ओकर बाद काला बनाइस यार? हाँ, तोरे पागल का था। मैं कुछ अउ कही अइसे कहाथों। ओकर बाद काला बनाही बे? हाँ। भगवान जब अतेक बड़ दुनिया ल बना हे ना, हाँ। त उहाँ रहे बर जीव जंतु, कीड़ा मकोड़ा, भैंसा, गाय, हाँ। बइला, हाँ। कुकुर, माकर, सब पूरा जीव जंतु ल बनाइस। अरे। हाँ? तहाने जी। वाह, तहाने कइसे बे? पगला, अतेक अतेक जीव जंतु ल बनाइस, फेर थक गे, फेर सुताइस। अरे यार, ले चल त। चल। सुन ना। ओए, अब का होगे रे? तहान ओकर बाद काला बनाइस यार? वो तो साले तोर प्रश्न के मारे मैं थक जाहूँ, तइसे लागथे। देख बाबू, हाँ। भगवान ह ना, हाँ। जीव जंतु ल बनाए के बाद हाँ। आदमी मन ला बनाइस। आदमी मन ला? हमन ला बनाइस। हमन ला? तोला बनाइस। महूँ ल बनाइस भैया। हमर बबा ल बनाइस। अरे ददा रे। ओकर बबा ल बनाइस। अउ ओकर बबा ल घलोक बनाइस। हाँ रे। तहाने भैया? ए, तहाने कथे। बाबू, जब अतेक अकन नर बना हे, अतेक अकन मनुष्य बना हे, हमन ला अतेक टूरा लोगन ला अतेक अतेक बनाइस, फेर थक गे, सुरतात हे फेर। अरे यार, ले चल साले ला। ओए! वापस, वापस, वापस। अब का होगे रे? तहाने ओकर बाद काला बनाइस यार? दिमाग खराब होगे। इम दू में दिमाग चाट दे हस। जब देखबे तब अब का होगे, एला काला बनाइस, अइसे करिस, अमका ढमका। देख बाबू, हाँ। अतेक अकन ना, हाँ। टूरा लोगन ला बनाइस हे, त ओकर संग जीवन बिताए बर अइसे कहिके टूरी लोगन ला घलोक बनाए हे, माई लोगन मन ला। अच्छा। समझे? हाँ। सब्बो बइठे दीदी मन तेला का? हाँ, वो जब वो दिखत हे, लाले लाल दिखत हे, बड़े बड़े चूंदी वाला दिखत हे, हाँ। उही मन ला? भाई। तहान फेर सुरताइस का बे? चुप। बाबू, भगवान ह जब ले टूरी मन ला बनाए हे, तब ले सुरताए नइ पाए रे। चल। हाव का? मैं भुला गे रेहेंव। नहीं, सुन ना, हाँ। ई हरे तइसे लागत हे। अरे। हाँ। वहाँ लाइट लगा हे का भैया, दीदी का? अरे का हे बाबू, ते हा जब ना, हाँ। अंगूठा चूतरत, अंगरी चूतरत रहे, हाँ। तब एक बार अउ आ रहेंव बाबू मैं हरे। अच्छा। आजकल देखथों तो बड़े बड़े यहाँ फैक्ट्री बन गे हे। हाँ। सीमेंट फैक्ट्री कबे, का फैक्ट्री कबे, रोड ह बड़ा बड़ा लंबा लंबा चौड़ा चौड़ा हो गे रे। मोला चिन्हात नइ रहिस हे। फेर हाँ, एदे पीपर रुख ला चिन्हे हों, वो पीपर रुख अभी तक हवे। ई भाटो घर होही। हाँ। हाँ। चिल्लाओं का मैं भाटो ला? हाव ले, हाव ले, चिल्ला तो रे। मैं चिल्लात हों भाई। हाव, हाव। ए भाटो का? भाटो! ए, कोन आहे वो, देख तो वो। तुंहर बहिनी ल भेजो तो। ए, देख तो, देख तो, देख तो, कोन आहे तेन ला? भेजो का, भाटो मन आ। हाँ, भाटो। दो दो झन हवन हमन। कोन भिखारी मन आ गे हमर घर में वो? वाह। बे भाटो! जा देख। देखत हस? ले देख, आग बस होहन कोन भिखारी कहत हमन आए? अरे भाटो, मैं आ रहेंव नानमुन में, त ले त कुटिया बरोबर रहे ओकर घर। अभी मार ईंटा बना रहे त होशियारी मारत हे। भैया! ओए! मैं भांटो ल दूंगा, रुका। ते दोहान मेरे माँ कसम कहा तू दबा बल्लू। दबा। ओ, भगवान कसम। इति देख। अरे, दीदी आगे रे, अंधरा तो सुनाई नहीं देत रिहिसे। पाँव परत हूँ दीदी, ओ। खुशी रहा रे। भैया, ए भैया। ओए, रहा ले ले बे। जोर से लगिस भाई। नहीं लगे दीदी, तोर प्यार हे वो, तोर मया हे वो, मोला बिल्कुल नहीं लगे भैया। एकदम देख। ई दीदी हे का? त कइसे? देख बाबू, हाँ। हमर घर रिहिस एक आध का सुक्खा मुनगा कस रिहिस हे। अभी थोड़ा भस भस ले मोटा गे रे, लॉकडाउन चलत हे ता। हाँ, ते पर से नी चिन्हात होही। ई दीदी रे, ई हा। हाँ वो। पाँव पर बाबू, पाँव पर। चल, पाँव पर रितिया। पाँव पर रे। हाँ, नहीं, एक कना घुच गे रे, अउ आजा। हाँ, एक कना घुच गे, अउ आजा। हाँ। मैं नहीं परों ओकर पाँव ला। तोरो हाथ कइसे हो गे रे? दोनों हाथ में परथे, चल पर दोनों हाथ में। आईना देख, मैं धर रहा हूँ बे। ये देखे, कइसे आशीर्वाद मिलिस तेला। तहूँ ल जोर से पड़िस रे। जोर से मारा, जोर से नहीं पड़ी। ओ, मोर चोदे भाई रे, जोर से पड़िस रे। बने जोर से पड़ी। मोरे बरे मतलब पोंछथे। ए दीदी। का रे? तैं दिमाग खराब मत कर। हाँ? हम तो तीजा ले बर आए हन। हाँ? जा तैं अभी जोर तोर कपड़ा लत्ता ला अउ हमर संग चल। तुरंत? तुरंत चल। इसने चल देबो रे, त हमर घर में चाय पानी कुछु नहीं पियो। चाय पानी कोन पूछथे आजकल? चाय पानी पूछथे, हैं? हम तो जानबे नहीं करन चाय पानी ला। त जी, का होथे रे? ओए, अरे कोन ला चल कहत हस? हाँ तो, तोला नहीं कहत हँव मैं, हाँ, दीदी ल कहत हँव। कहाँ जाही? कहाँ जाही का? त हमर घर जाही जी, काकर घर जाही? अच्छा। कैसे बेवकूफ टाइप के बात करथे जी, छोटू गदर के। महूँ ल चल कही कि कोन ला कहत हस का? तोला नहीं लेगा। ओए। सुनो। हाँ। कतेक टाइम होगे तुमन ला आए रे? ज्यादा नहीं, मात्र 1.25 घंटा होए। अच्छा, हाँ। 1.25 घंटा होए। तो जी। त तोर दाई ददा मन तुमन ला पाँव परे बर घलो नहीं सिखाए होही रे? ओला सिखाए लगही यार। फट ले आ ऊपर। अच्छा? मैं परंव तोर पाँव ला? त तोर दाई ददा नहीं बताए जी? पाँव परे नहीं सिखाए, हम सिखाथन। अइसे आथे, पाँव ल अइसे परथे जी। देखत हव दाई ददा हो, मोर लेड़गा सारा मन ला। अरे अंधरा हो, बड़े के पाँव परथे छोटे हा। अच्छा। तैं मेर बड़े कोन? मैं हाँ, ओकर ले बड़े हरों। हाँ। हाँ। मैं पाँव त पाँव पर भाई। ले भाटो, तहूँ नहीं सीखे हे त तहूँ सीख ले, अइसने परना हे। अउ तुम दोनों झन ले बड़े कोन हे बे? अब वो तो नहीं हे, हे जो नहीं हे। अउ मैं सौहत खड़े हँव, तेन कोन हँव रे अंधरा? त अइसे नहीं कहास। ते कोन हस तेला ते जान। कइसे आदमी हे यार? अइसन तो मोर सारा हे, मोही ला बेच दिही मन दादा। सही पकड़े हस छोटू। चला रे पाँव पर मोर। ओए। पाँव पर। ले ठीक हे ना भाई, पाँव पर, भाटो। एकरे पर से नहीं परत रहे मैं, भगवान कसम। इकर मन के चाल में कइसे कइसे लगथे ना। अब पता चलिस? अउ तोर बहिनी कहाँ भगा गे रे? अरे मोर बहिनी छोड़, तोर बहिनी कहाँ भगा तेला बता। तोर बहिनी ल हुत पार अउ भेज इहाँ। अरे भाई देख, हमर बहिनी तोला सौंपेन कि नहीं सौंपेन? सौंपे हन का? सौंपेन कि नहीं सौंपेन तेला बता। सौंपे हन। सौंपे हस। सौंपे हो ना? हव। का बोला? मैं बुलाऊं? बताओ कोन बुलाही? ए वो। सुन ना भाटो। काय? तें नहीं बुलास का? त कइसे तैं बुलाबे? मैं बुलाहूं तोर बहिनी ला। एती आ रे, एती आ, एती आ पहिली मोर ले, ए छोटू, जा रे, नहीं जा। मारो रे, नहीं मारो। मैं तोर पीछू खड़े हूँ। पाँव परेस त आशीर्वाद दे हूँ बेटा। हाँ। हाँ। थोथना ल देख ले, नान कन चश्मा, फटफट ले पाउडर लगाए हो, मोर बहिनी ल बनाहूं कहिथस रे। तैं का जानबे? रुक, बहुत बहिनी बहिनी लगाए हो ना, मोर बहिनी संग बात कर सकहू तुमन अरे रे। भेज तो। आ तो वो। भेज, आथे रे। बिजली। ए बिजली। आ बहिनी आ। चाय पानी पिला ए मन ला। अबे मेकअप ज्यादा हो। सोज बाय पीना हे त पियव न रे। सावन के अंधरा हो। अरे। देख मरा। पानी ल कोन पीही रे? पीना चाहिए। अच्छा, मैं पी लंव। अतेक टाइम ले त मोर बहिनी ल बुलाव बुलाव करत रहे हो, आगे ता। पीछू तीन घूंट। अच्छा, त जी। चल, ले देखथंव तुंहर बल ला। पी ले भाई, पी ले रे। अमृत हे भाई, समधिन के हाथ के हा। त जाए बर तो जात हस, फेर जल्दी आ जाबे, ठीक हे? त मैं जाए बर तो जात हंव, लेकिन एला भी लेग जहूं कहत रहूं। अच्छा, यहू ल लेगबे? त? तब तो मैं तो एकदमे सुक्खा गेंव वो, मोला कोन रांध के दिही वो, मोला तो अइसे भी रांधे ल नइ आय। ले ना यार भांटो, एक आध दू दिन बर अभी काम नइ चला लेबे यार, त कइसे बात करत? त वो कोनो काल म मइके जात हंव, जानते नहीं जी। त? ले चल, बन जही। हाँ। फेर तोर ऊपर जिम्मेदारी दे के भेजत हंव मोर बहिनी ला। बिल्कुल। ये दूनों टूरा ल दूर रखबे एला। हाँ भांटो, मैं पूरा पूरा जिम्मेदारी लूहूं यार। तोला नइ कहत हंव रे अंधरा। बैग लात हे, बैग ला लात हे। चल। ले ठीक हे, तुमन जाव, अउ एक बार अउ पाँव परो। ले, ठीक हे। एक एक पैर के रे। ये कइसे ते हा? मैं पहली बार देखत हंव आदमी 20 राम में पाँव परवाथे तेला। सब सात राम में परवाथे। वाह, वाह भांटो। अजूबा हे हमर भांटो, आठवां इही ल कथे। नौवां, नहीं, नौवां अजूबा होही। खुश रह। आ जा। मोला त कोरोना हे, ते ककरो तीर में मत जाबे किहिस हे। डॉक्टर वाला उसने के। अउ तोला पता हे, मोला बर्ड फ्लू हे। त बर्ड फ्लू हे बे, चेकिंग करवा न यार, इलाज करवा, बेईमान। बतात हंव, ओकर फायदा ल बतात हंव मैं, हाँ। हाँ। कहूँ कोरोना वाले मन बर्ड फ्लू में चल दिही ना, हाँ। कोरोना दूर भग जथे किथे। अरे। आना। नहीं, नहीं भगाना हे हमला रे, मत जा रे। नहीं जा भैया। नहीं भगाना हे। आ जा। एक घाव। ले अब कहाथे त ओकर खातिर कर दे, गरीब आदमी का कर दे। खुश रह। चल ठीक हे, बाय। ए, बाय, बाय, भांटो। चल रे, रहो। बैग ला धर।